श्याम सिंह कान इंद्र प्रसाद राय लोरू आयो गो समावि एको मार्कुस 6:29 पदवी युवान्नम विषय भी शब्द मंडपने युवान्ना एको कम व्यक्ति लेता ताकि खोसे सामी पखानावारू कनी खांगबुंग माले चिमबुंग माले कनी पिसाची लागी डेंपी गो कम खानवाली बुबी गो खानवा युवान नमी टिंग होबाची खेमुचांग होची युवान नमी शिक्षी लाखे तुची हंग हेम्बी युमुची मंडपने युवान नमी खानवा टिंग होबाची हम डेंपी अति कम ने खानवा लेता उसे गर्दाखेरि हम खानवाहरू खेम गो यामिची एकदमै धेरै यामिछु हामी धेरै खेमुची अनि नेन्चोची अनि डेंपी हम सिहे दिन ता अनि मदिने हम खानवा खेम गोबाची धेरै यामी खोमा म्यांके होचे म शरीर चाहिने मेठालो भी सिक भी धैतुची हिंगेटुची अंके युमुची मंडपने होम खानवा अति कम ने लेता अनि खोटिंग होया मिची सार नो धेरो लेता मी मसे गर्दाखेरि होम खानवा उत्तम ले कारण गर्दाखेरि होम लांकामची होम खाना खेल होया मिची बहुत धेरो लेता मी अनि होम अंतिम संस्कार संको होम होचे नो होम या मिचे लेपिटुची हुन्छ।